मीरा पाकिस्तानी शोबिज़ इंडस्ट्री जी बासलाहियत फ़नकार आहे। अदाकारी हुजे, रक़्स करण हुजे या मॉडलिंग, मीरा हर कंहिंखे पंहिंजे फ़न सां मुतासिर कंदी आहे। मीरा खे ख़बर आहे त एंटरटेनमेंट इंडस्ट्री में मदाहन खे छा पसंदि आहे ऐं हू इन लाइ महिनत बि कंदी आहे। इहो ई सबबु आहे जो मीरा पाकिस्तानी फिल्मुनि खां सवाइ भारतीय फिल्मुनि में बि कमु कयो। पाकिस्तानी ड्रामनि, रियलिटी शोज़ में बि मीरा नज़र अची चुकी आहे। माण्हू संदसि नयुनि ख़बरुनि जा मुंतज़िर रहंदा आहिनि ऐं इहो ॼाणणु चाहींदा आहिनि त मीरा अॼुकल्ह छा पई करे, पर इन जो सबबु इहो आहे त माण्हू खे ट्रोल करणु चाहींदा आहिनि। अदाकारा मीरा ताज़ो हिकु शो में शरीक थी जिते हुन पंहिंजे कुटुंब जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कई ऐं ॿुधायो त हू केतिरा मज़हबी हुआ। हुन चयो त संदसि ॾाढो हकीम ऐं मज़हबी माण्हू हो, वटसि मुवक्किल क़ाबू करण जी ताक़त हूंदी हुई। मीरा इहो बि चयो त माण्हू ॾाॾे वटि दुआ लाइ ईंदा हुआ ऐं उन जूं दुआऊं सचियूं थींदियूं हुयूं। मीरा मूजिबि हू पंहिंजी नानी ऐं ॾाॾे जे वेझो रहंदी हुई ऐं हुन वटि बि पंहिंजे ॾाॾे वांगुरु ताक़त हुई। मीरा दावा कई त परियूं ऐं मोकिल ॾिसी सघां थी। मुंहिंजे ॾाॾे वटि जेके परियूं ऐं मोकिल हूंदा हुआ उहे मां ॾिसी सघंदी आहियां। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk